निमन होरमारिन जोहार, जय मूल निवासी। कटिक आलर एंगन मेन्नर कि कांवड़ यात्रा एन्देरगे नन्नर, का ईद एन्दरा हिके, इदी इतिहास एन्दरा रई। तो निमन एन इतिहास ही रूप नू निमन तेंगोन एन कि कांवड़ यात्रा एन्दरा गे नन्नर आलर। तो अक्कुन नीम एरा लगदर कि गंगा खाड़ कालनर और अस्ता अम्मन ओन्दरअनर कि एकसन किम हूँ हनी शिव मंदिर एकसन ख़क्खरई, असन आर कोरनर और शिव मंदिर नू असन आर आ अम्मो ती अजे एकदन शिवलिंग बअनर, अदिन आर अदिन एमतआ लगनर। तो इदी ही इतिहास एन्दरा हिके, निमन एन तेंगदन चिदन एन कि नाम अख़दत कि नम्है जे भारत जे रहचकी चिआ मला, तो अदी पच्चा नामे हिके जम्बूदीप। जम्बूदीप नन अख़दत कि, और गोट्टा जम्बूदीप नू हुरमी ती कोहाँ आद राजी रहचा। तो आ राजी नू जे राजी ननू बेलस रहचस, आ बेलस ही नामे हिके सम्राट अशोक। और सम्राट अशोकस एका बारी राजी नना लगियस, आ बारी भारत ई तनी मनी अड्डा नू मा रहचा। इतरा भारत, पाकिस्तान, नेपाल गुट्ठी नामे दिम मा रहचा। और इसन अफगानिस्तान हूँ नामे मा रहचा। और ईद चैल केरकी रहचकी चिआ ईरान, इराक, तेहरान गुट्ठी, अतरा गुट्ठी इदी ही छोर एकदम ठिकचकी रहचा। तो आ लहरा नू भारत नू बुद्ध धर्म ही पूरा प्रभाव रहचा बा। आलर बुद्ध धर्म ही सिद्धांत लेखा उज्जा बिज्जा लगियर। और आ धर्म नन जे बीड़ू आलर का सिखाबू आलारिन देव बअनर और आ देव मर्दानारिन बअनर और देवी महिलारिन बअनर। तो आरिन नाम बौद्ध भिक्खु बअदत, बौद्ध भिक्खुर। लेकिन अंग्रेजर ही बरना बरना गे आर लगभग आर इसन खतम मंजकर केरका रहचर। और खतम मन्ना ही ख़ोख़ा नू इसन ओन्टे षड्यंत्र हूँ मंजकी रहचकी चिआ और आरिन जे बौद्ध भिक्खु जे रहचा देव और देवी, तो अबड़ार ही कतल मंजकी चिआ। तो कांवड़ यात्रा ही इतिहास एन्दरा रई। कांवड़ यात्रा ही इतिहास बुद्ध धम्म ती आद जोड़रकी रई। एकासे अदिन एन मेना। एका बारी चेंप बरआ हेलरआ लगिया, बरखा खतरआ लगिया, ख़ने जेतना भी बौद्ध भिक्खुर आर आराम नना गे, का चेंप ती बछरआ गे, का मौसम ही मार ती बछरआ गे आर गुफा नू चैल काला लगियर। आरिम गुफा गुट्ठी कमआ लगियर बा परता नू, का पखन नन खंडा खंडार, गौतम बुद्ध सी का बोधिसत्वर ही मूर्ति कमआ लगियर। एकदन कि अक्कुन हिन्दू देवी देवता बअनर अबड़ा मूर्तिन किम। तो बरसात खतरआ लिया ख़ने अबड़ा जेतना भी बौद्ध भिक्खु रहचर, चाहे तो महिला बौद्ध भिक्खु रओर, चाहे तो पुरुष बौद्ध भिक्खु रओर, अबड़ार होरमार किम गुफा नू चैल काला लगियर। ख़ने आलर आर गुसन अम्मु मंडी अंड़सतआ चिआ लगियर। एन्देरगे कि जे भिक्खु रहचर आर ही अपना धन खुर्जी मा रहचा। और बरसात खतरना ती पहले अजम उल्ला गुट्ठी, जैसे कि पइयाँ लहरा नू का जेठे लहरा गुट्ठी नू, आ लहरा नू बौद्ध भिक्खुर पद्दा पद्दा कुद्दा कुद्दा आलारिन सिखाबालियर, धर्म सिखाबालियर। तो एन्दरा धर्म सिखाबालियर कि झगड़ा झट्टी अमा मना गे, का हिंसा ती बछरआ गे सिखाबालियर, खड़ना नुड़ना ती बछरआ गे, लुटमारी नन्ना ती बछरआ गे, का व्यभिचार ती बछरआ गे, का नशा पान ती बछरआ गे, का हुरमी प्रकार ही मलदव नलख, का मलदव विचार ती बछरआ गे, अबड़ा ही उर्मी उर्मी तरीकार सिखाबआ लगियर बा। तेकस जिंदगी नू जे भी दुख विपैत बरई, चाहे तो बीमारी ही रूप नू बरई, चाहे तो झगड़ा झट्टी काम ही रूप नू बरई, अबड़ा ही उपाय आर तेंगा लगियर बा। और आर आलारिन सिखाबआ लगियर उज्जा बिज्जा गे कि जिंदगी नू एकासे उज्जुना रई, अबड़ा निकिम सिखाबआ लगियर। तो इबड़े इबड़े कत्था हुरमी चीज लगभग लिखरकी रई। एन्देरगे कि विदेशी यात्री इसन बरचर की नालंदा जे विश्वविद्यालय रहचकी चा बौद्धर ही, अन्नु आर पढ़आ लिखआ लगियर, आर ने तहें 10 साल, ने तहें 15-16 साल गुट्ठी पढ़चर, अबड़ार किम लिखचकनर तम्है नोट नू। और उर्मी ती प्रसिद्ध नोट जे अक्कुन रई बा, आद हिके फाह्यान सी नोट, का हुएन सांग सी नोट, अबड़ा अबड़ार ही नोट जे लिखचकर रअनर, अबड़ार ही नोट ती इबड़ा पूरा रिकॉर्ड ख़क्खरई। तो बौद्ध भिक्खुर अन्नेम शिक्षा चिआलियर, धर्म सिखाबालियर, अदी ख़ोख़ा नू आर बरसात खतरआ लिया ख़ने किर्रा काला लियर और गुफा नू चैल काला लियर कि असन पूरा बरसात असन रआ लियर। ख़ने आलर दया ती, मया ती आर गुसन अम्म मंडी अंड़सतआ चिआ लगियर। तो ईद ओन्टे परंपरा रहचा बा। और ई परंपरा मुगल शासन ही बरते बरते खतम मंजकी केरकी रहचकी चिआ, और अंग्रेजर ही बरते बरते गा बौद्ध भिक्षुर किम, देव और देवीर किम मुंजुरका केरका रहचका चिअर। तो आ परंपरा निकिम एकदा कि इसन बौद्ध भिक्षुर खतम मंजर ख़ने आद हूँ खतम मंजकी केरकी रहचकी चिआ। लेकिन आ परंपरा निकिम अंग्रेजर जब इसन बेद्दा नंजा हेलरर, खुदाई नना हेलरर, ख़ने ख़क्खरा हेलरा, और अबड़ा दिकिम कहानिन इसन जे अक्कुन ता जे ब्राह्मणर रअनर, आर आ परंपरा निकिम चलाबाचर, लेकिन अन्नु कुछ घालमेल नंजा चिच्चर बा। तो बौद्ध भिक्षुरिन देव और देवी बआलियर, तो देवों का देव महादेव, तो महादेव बअनर गौतम बुद्धसिन, और गौतम बुद्धसिन किम विश्वगुरु हूँ बअनर। एन्देरगे कि गौतम बुद्धसिन विश्वगुरु बअनर, एन्देरगे कि पूरा दुनिया नस आसी शिक्षा, आसी सिद्धांत चिच्चस, एकदा कि कोई काट मल्ला। ने हूँ गौतम बुद्धसी शिक्षन खंडा पोलनर, इन्ना गुटी खंडा पोल्ला लगनर। एन्देरगे कि आद सनातन धर्म ही कत्था कमदस, एकदा कि हुरमी उल्ला समान रूप ती लागू मनी एका सिद्धांत आदिम सनातन धर्म बअनर। तो हिसगा ती हिसगा मल मुंजरी, पहें दुलर चोन्हा तिम हिसगा मुंजरी, इदिम सनातन धर्म हिके। तो निमन इन्नेन इतिहास ही रूप नू एन तिंकन एन कि कावड़ यात्रा एन्देरगे नन्नर। तो जेतना भी कावड़ यात्रा नना लगनर, आर ओर्मर किम इतिहास नू अन्ने रहचा और अक्कुन आद बिगड़ारा की दोसरा मंजा केरा। नीम एरा लगदर मला। तो एन्ने लेखा इतिहास नू उर्मी चीज बदली मनी। और एकअम विचार नन मुन्धारे हुउर मल्लर होले आद गा बदली मनो एन्दरा बिगड़ारो कालो हुरमी दिकिम। तो ईद रहचा कावड़ यात्रा एन्देरगे नन्नर, ईद इतिहास ही नजर ती निमन तिंकन एन। तो निमन वीडियो एरा गे होरमारिन और हूँ जोहार, जय मूल निवासी।